हेलो, करूँ पूजा मैं तेरे धोरै एक बार। हाँ, इब बोल तू। बोलण नै तो इब के बोलूँ तेरे तै, देख लिया मन्नै तेरा ढंग। थोड़ा बहुत काम में भी हाथ बटवा सकै है। दो चार दिन कोनी होए तन्नै आई नै, तीन चार महीने हो गए। फेर हो गए तो? तन्नै शर्म कोनी आई कि मैं किसे तै बात करण लाग रही हूँ, आंदे ही मेरे सिर पर दंगा लाण लाग रही। तेरे तो 24 घंटे का काम है यो। फेर है तो? मेरा घर में बात करूँ, तेरे नै के लेणा देणा है? घर में काम भी कर, बात बात करै तू। क्यों, मेरा घर ना आ रही हूँ, कोनी करदी काम। फेर? अपणा जाके कर ले। क्यों, क्यों कर ले? क्यों? मेरी बात सुण। हाँ। आराम तै बैठी नै खाण नै दे रही हूँ ना, इसका मतलब यो कोनी अक तू बिना फालतू का रोब झाड़ेगी। नहीं तो क्या करेगी? पूरा बणा के भी खाणी पड़ जाएगी। नहीं तो क्या करेगी तू? पूरा बणा के भी खाणी पड़ जाएगी। ना घर तै बाहर का रास्ता भी दिखा दूंगी। वो तन्नै भी दिखा देंगे एक मिनट में। तेरे चलत्तर ही सै हैं, जब तो आड़ै पड़ी है ना, अपणा ही बसा ले रे। प्रिया, अरे क्यां में बड़गी? क्यां में के, रसोई में लाग रही थी। तो आवाज बंद कर दी। काम लाग रही थी तो के काम छोड़ के आ जाऊं? अरे बैठ दियो। खेत में जाओ? खेत में जाऊँ, रोटी टेबल बन गई है। हाँ, रोटी तो बन गई, खा के जाओगे कि लेके जाओगे? खाए जाऊंगा यार, फिर ठंडी हो जाए, वो भावन। ठीक सै। अर मैं न्यू कहूँ थी, पूनम नै कितने दिन हो गया आई नै, ना तो या खुद तो सोचती अक मैं जाऊँ, ना वे आगले फोन करते। छोटी मोटी बात सबके घरां में होया करै, अपणे के लड़ाई कोनी होंदी। थम भी समझो, जै उरै नू रह जागी, खामखा म्हारे रिश्ते और खराब होंगे। इसनै कह दूँ फिर कि तू चली जा घर, बावली हो रही है कि खामखा नू कहण नै कौन कह है? तो? पर समझदारी तै काम ले ना माणस, तो सारे रास्ते खुल जाया करैं। आप आराम तै नू भी कह सको, बेबे किमे बात सै वा बता तो सरी, ना तो तू किमे बोलती, ना उनका फोन आता। के फिर थम आगलां तै बात करके देखो। के बात करूँ, जो खुद लड़ाई में से गहरी होता। तो फिर इसनै समझाओ, जब थमनै बेरा भी है गलती इसकी है, कह भी नहीं सकते। बेरा होण किसी बुद्धि है, मेरे गैल लड़ पड़ा है। तो माँ बाबू तै कहो ना, थोड़ी काम चाल्या करै। ये ब्याह दी थ्या दी, वो ही घर है इसका। उरै के हो गया, वाणे ठाणे आगी तो, कारण ठीचा आगी तो। मैं एक बार बात करूँ हूँ, माँ बाबू तै भी कह दूँ, नहीं तो इसतै भी कह के देख लूँ, मान जा तो। ठीक। मन्नै गलत ना समझियो, पर इतने इतने दिन ठीक ना लागता। लेकिन मन्नै बेरा इसतै कहूँगा ना, के बात भाई, बोझ लगण लगी, उल्टी बोल लगी, रोळा यो है। जाऊँ हूँ ना मैं, मैं ले रही है यार। बस यही तो बात है, जब उरै रहणियां नै इसे जवाब दे तो उननै तो के बख्शती होगी। तो फिर वही दिक्कत है नहीं। अर जद वे फोन ना कर रहे, ना नू बहू नै घर तै काढ के कौन राजी हो है? सबकै इज्जत शर्म होया करै। खुद ही लड़के आ जाए। कोई नहीं, बोले इसतै बात करूँगा, माँ बाबू तै बात करूँगा। आ जाओ तो रोटी घाल दो। ठीक है। एक बात अभी, आराम तै बैठ गया कि ना, घर नै संभाल ले जाके अपणे, लड़ाई झगड़े किसे घर ना होंदे। भाई, घर तो संभालूं ही थी, जब अगले जीणे ना देवे तो उरा आणा पड़ गया। के कहा है? ताई हीरोइन बणी हांडै उड़ै, इसे दुखी रखा था। अरे तेरे पे के जोर पड़ रहा है, तू भाषण देण ला रहा कोडाणे का। तो मैं डट जाए, क्यों कूदे बीच में, कर लो दो बात। कर तै ली, और के बात करागा, तन्नै शर्म आणी चाहिए, एक छोरी है। माँ, तन्नै ना बेरा इस भाई नै, भारी हो रही हूँ मैं भाभी आए बाद। भारी हो रही मतलब? भारी हो रही सूं, दो दिन आगी तो तेरै नू होगी, उरै क्यों आगी? दो दिन कोनी, दिन तो 10 हो गए, या बात ना कह, लेकिन मेरी रोटी कोनी खोस के खांदी तू, ठीक सै, और ना मेरे को दिक्कत है, चीज तुम्हारी पूरी जिंदगी रह जा, लेकिन पार ना पड़्या रे बेबे। अरे तन्नै कहनी तन्नै चाहिए, ठीक रह बेबे। के ठीक करा माँ, तू उल्टी बात करण ला रही है, मैं डट जा, 2 मिनट ना बता दूँ की बात। के बात बताओ? तू बता पहले, डट जा, डट जा बाबू, हाँ तू बता पहले के दिक्कत है? अरे तू तो बहुत बड़ा हो गया है, घणा ही समझदार हो गया, जो मन्नै बूढ़ी लुगाई नै समझाण लग गया तू, क्या समझाओगा? एक बात बताऊँ माँ, बड़ा छोटा होणा जरूरी कोनी, सोचण की बात हो है और दिमाग की बात हो है, ठीक सै। इतनी बार होगी, इस काम की बात बताऊँ तो जब बीच में टांग अड़ा दे हैं, बाबू भी बैठा है, अगर जबान कोनी बाबू के। छोरा सही बोल रहा है, अपनी बाहण नै समझा रहा, तेरे की दिक्कत पड़ गई? बेटा के कम था जो तू भी लग गया, शर्म आणी चाहिए, देख सूखी पड़ी है। माँ, बाबू और भाई उरे बोल सके हैं, उड़े जाके किसे ने कोनी किमे समझावे। या तो दिखे सै, आधे दिमाग के दोनों के दोनों। नहीं, के समझा उड़े? हमने बेरा, जबान तेरी आड़े ना डटदी, उड़े डटदी होगी। अच्छा भाई। हाँ। वो मारण चाले मेरे, कदे किमे कवे है। हम भी जावां, तन्ने लेण भी जावां, छोड़ने जावां, म्हारे कौन मारण भाज जावे? राम राम, श्याम श्याम, बढ़िया खाणा पीणा बूझ जाए। क्यों? भाई, तेरे क्यों मारेंगे? रहूं तो मैं हूं उनके घर में 24 घंटे। अच्छा। देख भाई, छोरी सही बोल रही है, दिक्कत इसने भी है, जाए तो आई है याड़। एक बता बाबू। हाँ। तम गए सो उनके घर में, कोनी गए? फिर तमने के लाग्या? खराब आदमी सै? खराब आदमी, अच्छे आदमी है, बेरा नहीं पड़ता। क्यों ना बेरा पड़ता बाबू? बाबू, बढ़िया खाओ, भाई ने के बेरा, जो बरत्या करे ना, उसे ने बेरा पट्या करे। भाई तो उरे बैठा है, भाई ने के बेरा। अगली ने शौक है। तेरा रिश्ता करया था ना, जब उनके मूछ तो ही बूझी थी। बकवास करण लाग रही है। आस पड़ोस में सारे तसल्ली करी थी। अच्छा, तू इतनी भी कमी कोनी। तू एक बात बता, तेरे आगे तो उदमसता रहगा के, दिखता कोन्या, अक सबके बेरा लाग जाएगा। के माँ, तू तो रहने दे। तो तै बेरा है, पूरा दिन लुगाइयां में बैठा ना आस पड़ोस में, तेरी बुद्धि उसी होगी। तो भाई उल्टी बात मत करया कर, उल्टी क्यों समझदारी की बात कर लिया कर। ना, ठीक सै, समझ गया मैं तो माँ, कोई बात कोनी। ये नाड़े बिठा तो काम चल जाना। अच्छा, ठीक है, तेरी बात मान ली। तो इस घर में कमी के है, न्यू बता, भरया घर है। तो इस घर में कमी ना थी, फिर ब्याह क्यों थी? आड़े रह जावां या पिलसन बनवा दे इसके आड़े। पेंशन बनवाने की के बात होगी तो? यार? हमने के बेरा था, हमने तो सोचा कि राणियां की ढाल रहोगी। अगला ना कति राणियां की ढाल रहना, तो मर्यादा में रहना पड़ा, जुबान कंट्रोल में रखनी पड़ेगी, टूटी पड़ी है। कदे उल्टी बोली है तेरे आगे? या उल्टी कद बोली है? बूझ ले बैठी। तू ये बता दे, या के बताओगी? तू बता। अपने जैसी तर्रो बना दी छोरी तने। हाँ, कमी म्हारे में सै। मैं तर्रो हूँ? अड़ोस पड़ोस में जाके देखा। तेरी जबान नहीं रुकती। मैं तर्रो सूं, आधार कार्ड में लिखवानी पड़ेगी या बात वहाँ। जब बाबू कहने लग रहा। भाई, देवारा का भी कान हो, सब बता दिया कर। सुन गी बात, बाहर आले बताया कर, बाहर दुनिया शीशा हो है। डट जा माँ एक बार। छोरी ने अच्छी शिक्षा दे। मेरी बेटी में ना कमी एक तलाक। हाँ, कोन्या माँ कमी, ठीक सै, तेरी बेटी बहुत बढ़िया है। तेरे में भी ना। कोई बात नहीं, पर बाबू ने बात कर ले, ठीक सै, चित बात, मैं बात करूँगा। भाई, मैं नहीं जाण दूंगी, बता दी है। हैं? तो घरां बिठाओगी? कोई बात हुई है? बैठा लूंगी। छोरी किसकी रही है घरां? इसके नाम की कोई कमी है? कमी ना अगरे। एक मिनट बाबू, कमी की बात करें माँ, हम नाटां इसने? किम्मे खाओ, किम्मे परो, किम्मे ले जाओ अपने। फिर अगली नहीं जाणा चाहती, तो तुम क्यों भेजो जबरदस्ती? अगली तो सारा मर्डर करना चाहो, दे दे ना पिस्तौल लेके। कद सी कह दी इसने मर्डर करण की? तो बताइए। तो कहण लाग रही रे। या तो एक दिन देख के राजी कोनी। अरे बेटा, एक बात बता दूं, या ए छोरी तने इतनी प्यारी लाग्या करती, बेबे बेबे का तेरा मुंह नहीं सुख्या करता, आज तने या इतनी भुंडी लागण लगी, हैं? मोह ममता सारी खत्म होगी तेरी। एक बात कहूँ माँ, इसने प्यार करूँ हूँ, इन्हें चाहूँ हूँ, अर जमा मन में बस रही है बेबे, लेकिन बेरा क्या है, मन्ने बेरा इसका घर बर्बाद हो जाएगा, इसकी जिंदगी बर्बाद हो जाएगी, लेकिन तू नहीं समझ इस प्यार ने। अर नू कोई हाथ लाओ ना माँ, जान तो मार दे एक मिनट में, हिम्मत कोनी किसे की, लेकिन बात इसकी जिंदगी की है, और उन आदमी मैं बहुत अच्छी ढाल जानू हूँ। भाई, देख लिया मन्ने तेरा प्यार, कितना प्यार करे मेरे तै। तन्ने हो रही हूँ मैं बारी, और सही बताऊँ, थारा घर ना आण तै अच्छा तो मैं उन्ने के लात घूंसे खा लेंदी और चली जांगी मैं। कर दी ना छोरी नाराज, रुसा दी ना। या बात माँ ना समझती। अरे गुस्सा का सारे काम करे, सहन शक्ति चाहिए माँ लुगाई में। भाई, मन्ने तो बेरा है, सुन गी बात। लुगाई ने कितनी तकलीफ झेलनी पड़ जाया करे। तू कहण लाग रही, अपनी छोरी ने नहीं भेजूंगी, तू भी जाके बैठ जा अपने घरां। मैं क्यों बैठ जाऊं? सबके मेरे हाथ में, सबके मेरे हाथ में है, सबके मैं करूं धरूं, मैं क्यों चली जाऊं? तो वह तो बात। मैं क्यों चली जाऊं? फायदा ठा रही है। फायदा के ठा रही हूँ? कोई भी माँ बाप, भाई बहन अपने बहन भाई ने दुखी नहीं देख सकती। अरे या तो रोज पिट्टे है अगली, अरे देख चली गई, रूस के रोंती होगी भीतर बैठी बैठी। ठीक। वो तो समाधान हम निकालेंगे। पर तू अपनी उस तरह न्यू करे कि सीधी बोल रही है कि मैं तो छोरी ना भेजूं, कोई बात हुई या? सुनो मेरी बात, इब तो रहोगी एक आध दिन या, आड़े बिठारी पूरी जिंदगी रहोगी, याद रखी माँ या बात। या एक करे। देख ना कितना बैड़ा बोल के गया है, देख। छोरी का नाश मत कर। तुम तो बाबू बेटा एक जिसे हो, जीण ना देते मेरी एकलौती छोरी ने, सारे पाछे लाग गया हाथ पांच मुंह धो के। तू भी यार कान लाए खड़ी है, रोटियां की थी। बात तो सुनूंगी, बीच में आके खड़ी हो जाऊंगी तो बोलूंगी, और फिर बोलते ही वही बात है, मेरी जबान तो कड़वी लागे सबने। एक बात बताओ, क्यों इतना ज्ञान देण लाग रहे हो, जब थारी कोई ना ही मानता तो? मन्ने भी टाइम कोनी, अगर मैं ज्ञान बांटता फिरूं, उसकी जिंदगी का सवाल है, किम्मे पल्ले पड़ जा उसका। उसका किम्मे पल्ले ना पड़े, क्यों माँ रही र? थारली बातां का तो कोई असर ही ना पड़ता उस पे। माँ सारे दिन अपना ज्ञान दिए जा है, और माँ की वजह से तो ये सारे काम होने लाग रहे हैं। कोई ना, देखां किम्मे पल्ले पड़ जा तो मैं समझा समझा सीख लिया। और मैं पक्की कहूँ, या जो बताओ ना, उनमें तो एक भी बात नहीं पाओगी। अरे मैं बटेऊ तै बात करूँ एक बार, देखां के माजरा है, वही बताऊँ। वे भी ठीक रहे हैं, कर लियो चाहे बात। और कोई ना, तो रोटी खा ली यार, बात तो करनी पड़ेगी। ले रोटी जल्दी। हेलो। हाँ जी। राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक हो? बढ़िया जी, आप बताओ। बस कदी ठीक ठाक है, अपने बताओ। बस ठीक है, बताओ ना, ले जाओ आप पूनम ने। आ रही थी, मैं एक दो दिन मिल जाती, फिर ले जाऊंगा। 10-12 दिन हो गए, इतना होया, और ज़्यादा ठीक कोनी। तो वो अपनी मर्जी ते गई थी, बस उसका मन सा हो जाए बीच बीच में। उसकी मर्जी का तो आपने बेरा ही है। बेरा तो के है जी? आप भोले ना बनो, मन्ने सारी बात का बेरा है, आपने तो भी नहीं बेरा, सारी बता दी उसने मेरे ते। अच्छा। कोई बात कोनी, चलते रहे जी, छोटी मोटी बात किसके करना ना होंदी, आप बताओ। हाँ, बस यही सोच के मैंने ना करा कि मुझे करा। हाँ, कोई बात कोनी, आपना टाइम हो तो एक बार आ जाओ, आप ले जाओ, कोई बात कोनी। इब नू बालक बुद्धि है, अर अड़ै किसे नै किमे कही कोनी उस तै, आराम तै रही है। इब किसे की बात कोई कहे ना, उठे कोनी उस पै। आड़ै भी कोई किमे ना कहंदा, अपनी मर्जी तै उठे है, मर्जी तै काम करे है, फिर भी फिर क्यों रोले हो जी, फिर के दिक्कत आ रही है? दिक्कत बस ये रहे है कि तू माँ की ज्यादा माने है, माँ ने ज्यादा प्यार करे है, उनके कहंदे काम कर दे। आप बताओ। तो आप बूझ लिया करो ना, न्यू तू नहीं करती तेरी माँ ने प्यार, तेरे बाबू ने प्यार नहीं करती, तेरे भाई तै प्यार नहीं करती, बूझ लियो के जवाब देगी। अपणा माँ बाप ने कौन प्यार नहीं करता? जे इतनी समझदार होंदी तो उसनै न्यू बेरा है। होण के बाद माँ बाप जो भी है, सबकी में ये है। इतनी समझ जा तो फिर सारी है ना बात जी। बस ये बात है जी, और कोई नहीं। कोई ना जी, न्यू है, बालक बुद्धि है, धीरे धीरे समझ में आ जाएंगी ये चीज, नहीं? तो मेरे तो मन में इसी कोई बात भी ना थी। तो कोई ना, आप आ जाओ, आज ले जाओ एक बार, हैं? आ जाऊंगा जी, ले जाऊंगा। हाँ, क्यों मन्ने भी कह दी सवेरे ही, तो मेरे तै नाराज हुई बैठी है। तो आज तो कोनी आ जा, मेरे, काल आऊंगा मैं। कोई ना जी, फिर एक काम करियो आप, काल दुखी ना होइयो, काल तुम ना आना पर ना, फिर मैं छोड़ जाऊंगा। ठीक सै? बढ़िया बात है जी। हाँ, ठीक सै, कोई बात। मिल जाओगे इस बहाने आप भी। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। और थोड़ा समझाइए उसने। ना, कोई दिक्कत नहीं, मन्ने तो खूब समझा दी जी। और मौसा मौसी ठीक है ना? हाँ, और सब बढ़िया है। ठीक है, तो फिर राम राम जी। राम। राम राम जी। राम राम। आओ बैठो। के बात, आज दिन में सो गए? मैं वो लेट गया, छुट्टी थी ना आज। तो भाई, मैं चाय पानी बनाऊँ है कि मैं? बना ले, बना ले। मैं तेरी सलाह। और घर परिवार बढ़िया? सब बढ़िया जी, एकदम। आप बताओ। काम किसा चाल रहा है? काम बढ़िया जी, मौज है भगवान दा, सब चीज़ां की। समझा दी थी यार। मन्ने तो जी जमा आधा घंटा ये भी समझाई ले मन ध्यान भी, और ज़्यादा के कहूँ। बस न्यू थारा फिर भी फर्क सै। फर्क सै जी, लेकिन वो थोड़ा आप भी करो कोऑपरेट। ये थारे घर में बस तेरे ते डरे हैं। हाँ। उन्हें बेरा टेक देगा, शर्म नहीं करेगा। बात तो वा है ना, कई बार जिक्र चल जाए। हाँ। हेलो, हाँ रामबीर, के बात होगी? मैं यार रिश्तेदारी में आ रहा था किते। अच्छा, चला आऊँ तो फिर मैं। ठीक है, ना जल्दी आया। ठीक। क्या हो गया? मन्ने तो जी पर काम है कोई, तो जाना पड़ेगा। नहीं, थोड़ी देर में आ जाना। ना, मैं जल्दी आऊँ हूँ, थोड़ी देर में कदा। फिर भी जाओगे? जाना पड़ेगा, मजबूरी है जी, जाऊँगा। अरे, वो तो बोल बतलावा रे। कोई ना, फिर को हमारे दें चक्कर के बात सै, कोनी आना दोबारा। चाय तो पी जाओ, चाय बना के ले आओ है। आपने क्या लगा, चाय बना के ले आओगी? बड़ा जाके सो गई होगी, सो गई होगी जाके। पूनम, रहन दे चाय ने। कित गया मेरा भाई? अरे गया को, फोन आ गया था उसका। फोन आ गया? फिर चाय बनाने गई थी मैं, चाय पानी भी कोनी पी के गया मेरा भाई। इन्ने बातां की लड़ाई है, तेरे पे काम जल्दी हो है। अच्छा, मैं तो गई थी बनाने। एक बात बताऊं, थारी नीयत में खोट सै, थारा हूँ तो कोई आकर राजी कोनी। आज मेरा भाई आया था, वो भी चला गया बिना चाय पानी पिए। तो उसका फोन आ गया, क्या करूँ फिर मैं? मन्ने तो कही थी। ठीक सै, आ गया था तो। यो ही तो कलेश है, और के है? कलेश तो तम करो सो, और जद अपने घर न गई थी मैं। हम तो चुपचाप रहा हाँ, तू कोन जीण देंदी। अच्छा, के कोन जीण देती मैं तने? गई यार तै, जब भी कलेश था। बाबू। आ गई बेटा। हाँ, माँ, आ गई। ठीक। और मैं बैठक में जाऊँ, चाय बना लीजिए मेरे उठे। ठीक सै, मीठी बनाओ के फीकी? माँ बना दे किसी भी, और के बनाओ मीठी फीकी। ठीक सै बनाओ। इब देख ले, बाबू ने चाह कही, तेरी हिम्मत ना बनी, ले बाबू मैं बना के ले आऊँ हूँ। इब खुदे देख ले, तेरे बाबू ने मेरे तै कही के चाय बनाने की, तेरी माँ तै कही थी, मेरा हाथ का थारा घर में कोई किमे खा के राजी कोनी। आदमी की नीत होनी चाहिए, जो तू राजी होके बनाओ ना, सब किमे खा ले, पर तेरी नीत तो कोनी कहेगी। ठीक सै, तू बना ले फिर। हाँ, आखिरी में यही बात आनी, तू बना ले फिर। लियो चा। के बात करना, कप कप फूट गए सारे। तम पियो इतनी सो, फिर मखा न्यू बड़बड़ करेंगे, अब थोड़ी ले आई, मैं तो फिर गिलास में घाल ले आई। हाँ, बहुत बढ़िया काम सै। मीठा गेर के ले आई के लूण? ना, मीठा गेर के ले आई सूं, न्यू के मैं बावली सूं। कदे तू भी बहू की ढाल करती हो। ना, मीठा गेर के ले आई सूं, और पी के देख लियो। तम तो नखरे बहुत करो। ताता बड़ा ये लगा ली। मैं न्यू जानी फिर और घालूं कप में, फिर न्यू कहा और ल्या। इसे में घाल ल्याई मैं तो। स्याणी, एक चीज बता। हाँ। देखी, तीन चार दिन तक के शांति हो रही थी यार। या बहू जाया पाछे छोरा भी सुख के टूक खा था, आपां भी सुख के टूक खावां थे। और आज आई सांझ दिन देख ले, वो ही बड़ी तंग बैठ गया घर। दोनों जणे बड़ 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 सारी सुणन लाग रही, के करां फिर? बैठा बैठा सुणन लाग रहा करूँ के, जी जले सै, फिर किमे कह नहीं सकता। के करां? इब कहवां तो नू डर लागे, अक नू कहवै सै मम्मी, नू कहवै सै पापा, किमे कह नहीं सकते। मैं तो सिर पुचकार दिया, मखा दिखां किसे ढाल बालकां का घर बस जा। इसके लक्षण सै के, घर बसण के तन्नै दिखे सै के? मन्नै तो आसार दिखते कोन्या के घर बसा लेगी। करां के फिर? अर स्याणी, मन्नै एक चीज बता, जी अपणे पे या बीत रही है, तो छोरे के दिल पे के बीत रही होगी? अर मन्नै किसे चीज की मनाही नहीं कर राखी इसतै। तन्नै जिसे लत्ते पहरने हैं पहर, जो किमे खाणा सै वो खा, जो तन्नै चाहिए वो ले ले म्हारे पे। मन्नै खुद भीतर जाणा बंद कर दिया कि ले भैया, इसे लत्ते पहरे सै, के करेगा जाके, इसनै शर्म तार राखी, मैं भी शर्म तार दूं के? स्याणा, चिंता तो मन्नै ही बतेरी हो रही सै, ना तो रोटी खावै अर ना बतावै, सूखदा आवै सै, के करूं मैं तो कहण ज्यू भी कोनी इसनै। अर तो बावली, मन्नै नू बता, 24 घंटे जिस आदमी की छाती पे कलियां होंदी हो, उसनै टूक भावैं सैं के? जा उसकै निवाला भीतर। के करां, करां के माँ, कहण ज्यू भी कोनी यार, कहवां तो के बेरा मानै ना मानै। भाई नै बता दे, आजकल माँ बापां धोरै फोन कर दे, बता इलाज के सै, नू बता, यो इलाज सै। मैं तो नू था अक ले इसके भाई तै बात करां, हाँ, वो भी पहले चले गए, करूँ। उसकै बात कर लियो, बुला लियो फोन करके नै, समझा दियो। शर्म तो उन्नै आणी चाहिए। इब गई थी उसे दिन की इन्हें लत्यां में गई थी, फिर नू आएगी। इनके घरक्यां नै कोनी दिखती? अरे थारी छोरी के पहरावा कर रही सै, के हो रहा है इसके? थोड़ा बहुत तो वह भी समझा सके हैं, उनके भी दिमाग होगा। हाँ, लत्ता भी कोनी ले रही, ओढ़े कुआ पहर रही सै, निरी शर्म आई। ये चोखा थोड़ा उस तरह आगी, भाज के एकदम बड़गी। मन्नै तो निरी शर्म आवै सी, कहवां के, छोरा भी धमकाण ला रहा था घणी। तो आदमी शर्म तो वो करे ना, जिसकै शर्म बच रही हो, इसनै तो तार राखी है सारी शर्म। या खोल बांध भी ना करी थी हमनै ब्याह में, ये बेरा भी कोनी था। मैं सोची या कुंवारी सी, ये पहर रही सै, पाछै कोनी पहरे। भागवान, मन्नै तो नू सोची थी कि ले अगले आदमी ठीक लागे थे, मन्नै के बेरा औलाद किसकी किसी लिकड़ आवै। ना, इस बात का तो के बेरा किसी लिकड़ आवै, फिर अपणे कर्म माड़े थे। फिर इब ले सै बात कर लिया कि थाणे में नू करवा दूंगी, थाणे में नू करवा दूंगी। अरे म्हारे देवत्यां नै भी थाणे ना देखे आज ताईं। या तो शर्म मारै सै, पड़ोस में देखां सां और किते देखां सां, जाडा चढ़दा स्याणा, मन्नै तो रात नींद भी कोनी आवै। अर चाह पी ले तू, टेंशन ना लेवै। फिर तू पागल है के? क्या खातर पिट्या करै? नू किस तरह मार दे? अच्छा, हाँ, ये दारू का तो बहाना होवै है, असली बात तो उसके परिवार आले पिटवावैं हैं, सासू ससुर कम थोड़ी ना होवैं हैं। हाँ, या तो है। कोई बात कोनी, अपणा खातर लड़ना सीख, किसी की सुननी नहीं चाहिए। मेरी सहेली का फोन आ रहा है। ठीक सै तो पूजा है, बाद में करूंगी मैं। तो इससे कहण लग रही। सही बात है। तो अगली का आदमी नै अगली के मारे, क्यों पिटेगी भाई अगली? तू रोकेगी? मैं रोकूं तो कोनी, पर अपणा खातर लड़ना चाहिए इंसान नै। तो सारा ज्ञान तू ही देगी उसनै? इसमें ज्ञान वाली कौन सी बात है? जायज बात थी, कह दी। आजकल वो जमाना ना है, और अगली रोटी खावै, सारा ज्ञान उसनै भी, के करणा चाहिए के नहीं। तू घणी चोदण पाक रही है, मुंह न्यारा बणावै है। नू बता तू, माँ रोटी बनाण लग रही, तू ना बना सकती? फिर माँ रोटी बनावै तो, मेरा फोन आ रहा था, मैं बात करण लगी। माँ के हाड़ पाट रहे, माँ बना लेगी तो? फालतू ना बोल्या कर, बूढ़ी लुगाई है वा, नू तो देख लिया कर। सारा दिन काम करूँ हूँ, अर थक के बैठी थी फोन पे बात करण, अर एक रोटी तो बनाई सै, इतना सिर में दर्द ना करै मेरा। मन्नै सारी उम्र होगी काम करते नै, इबे भी वाए करे जाएगी के? के फायदा है तेरे आई का? हमेशा माँ माँ आला बण्या रहवै है, कदे मेरे कानी भी देख लिया कर। तेरे कानी देख राख्या है, अर यो फोन है ना, इमरजेंसी खातर हो है, नू कोनी पूरे दिन लागे रहे, कदे फ्रेंड धोरै मिला लिया है, कदे माँ धोरै मिला लिया है, कदे बाप धोरै मिला लिया, इन खातर ना होंदा यो। घर में बतेरा काम है। तो वाए तो कहूँ, काम करके बैठी थी। के करया तन्नै? दो घड़ी बतलान। रहण दे तू, छोड़ इन बातां नै, जा। मेरे सर पर चढ़ा रही है 24 घंटे। हाँ, सर पर चढ़ गई। दो काम की बात कह दो, सर पर चढ़ गई। नरसिंह, कौन बोल रही है? भाई बोल रहा, कौन थी? भाई, अक्षय की बहू बोल रहा है, और कौन बोल रहा है? के करां भाई, जीण खाड़े हो रहे हैं रोज के। करम फूट रहे हैं भाई म्हारे। अच्छा। जो इसे बालक आ गए, शर्म तो घणी आवै सै, फिर करूँ के? लकोए बैठे हूँ भाई, अपनी इज्जत नै दाबे बैठे हूँ, किसे ढाल बच जा तो या। भाई, इज्जत आज्जत तो के रह रही है, सारा गाम नै बेरा सै। ठीक है, हमनै और शर्म आ हड़ान देणी। शर्म सच्ची सै भाई, हमनै भी किम बोल दिया, शर्म सबकै है। माचिस भी सीली पड़ी सै, हैं, लीकड़े भी, नू कोनी किमे भुआ सको। हाँ, और बड़बड़ाई जाइए। एक बात बता, तन्नै शर्म तो कोनी आंदी होगी बुड्ढी? मन्नै के कर दिया बेटा? क्यों, वो आया था बाहर तै, आंदे सिखा के भेज दिया कमरा में। मन्नै तो वो मिल्या भी कोनी बेटा, वो आप आपकी टेंशन में होगा, मन्नै कुछ नहीं कही, चाहे पूछ लिए। अच्छा, वो मेरे तै जांदे नू बोल्या, मेरी माँ रोटी बनावै, तेरे हाड़ थोड़े ना पाट रहे हैं। फिर उसने देख्या होगा रोटी पोंदे आणी, मैं किसकी आंख बंद करूंगी? तो जब्बे तो कहूं तेरे हाड़ कोन पाट रहे, एक आधा काम कर लेगी तो। तो मैं करण तो लाग रही, मन्नै उस सिखाया तो कोनी। तू क्यां जोगा कोन छोड़ै, म्हारा घर पड़वा के छोड़ेगी, मानै कोन तू बुड्ढी। ए बेबे, सिर ना खा, मैं तो पहला ही परेशान हो रही सूं, अर मन्नै माचिस ल्याण दे। और किसका खाऊं? चल, चल भाई रे, पी राख्या होक्का। और अपनी बेइज्जती होगी। जमा ए शर्म तार राखी, नू नहीं देखा अक बाहर नै कोई आदमी बैठ्या सै। आज मैं बताऊंगा इन्हें, घणे दिन हो गए। मेरी सुण, नू पिंडा कोन छूटै। कुकर छूटेगा बेटी, मन्नै के कर दिया, मैं तो कहण की टाल कर दूंगी। इतनी भोली ना बणे, के तो तू उसनै सिखाया ना कर, अर के काम का हाथ ना लगाया कर, दोनों म्ह तै एक काम कर ले, के करेगी? मैं कोनी सिखाऊं, अर मैं तो काम भी करूँ सूं, अर के रोटी पोयां तै मेरा हाथ टूटै है बेटा, मैं किमे ना को सिखाऊं उसतै। बस तू रहण दे, मैं किमे कह दूंगी फिर। तन्नै किमे शर्म सै थोड़ी बहुत, बचरी सै कोन्या, सारी बेच खाई। क्यों, के कर दिया मन्नै? थमनै नू कोन दिखते बाहर माणस बैठे सै, अर लाग रहे उन डाकणां की ढाल लड़न। फिर तेरा तो रोज का काम सै बाहर बैठण का, मैं के करूं? मेरा रोज का काम हो गया, तेरी बहुत भलाई सै इसमें। घर क्यां नै ये लखण दे राखे सैं के? मेरे घर क्यां कत्ती जाण की जरूरत कोनी, अर मेरे घर क्यां नै तो बहुत अच्छे लखण दे राखे सैं। हाँ, लखण तो तेरे दिखण लाग रहे सैं, जिसे लखण दे राखे सैं। मेरे तै फालतू बात करण की जरूरत कोनी। थम दोनों के दोनों नै जीण दो तो जी लेण दो ना, मैं अपणे घर नै चली जांगी। हाँ, घर नै चली जागी, गई थी तो जा कर आई, समझा के भेजी किमे, इब भी वही पाड़ तिवाड़े करने उरे घर नै आंदे नै। किमे शर्म कर ले थोड़ी बहुत, बच रही हो तो। मन्नै ना सिखावै, शर्म तो तन्नै आणी चाहिए। मुंह ठा के आ जा, तन्नै नू शर्म कोनी के बहू भीतर है। अच्छा, बहू की बात करे है, तेरे में बहू आळे कोई लखण सैं? करे सै बहू की बात या। नू तो अपना हुलिया तो देख ले, के सारे तेरा सुसरा खड़्या है स्यामी, तेरे सिर पर पल्ला भी कोन्या। फिर कोनी तो, पढ़ी लिखी हूँ, थारे घर में पल्ले करण नै कोनी आ रही। पढ़ी लिखी के, तेरे धोरे तै भी कोन्या, तेरे तै तो गुवार अच्छी, जो ना पढ़ रही गूठा टेक सै। कम से कम नू तो ज्ञान सै उननै घर नै किस भीतर रह्या करै। बस, बस, घणा ज्ञान ना बांटै, अर तू चल। इसा मारूंगा और हाथ का, एक हाथ की जीभ आओगी बाहर नै। कदे राजी हो रही हो। मन्नै कोनी आंदा उल्टा मारना। शर्म ना आंदी थोड़ी बहुत है? रहण दे बेटा, क्यों मारै सै? रहण दे, ना मार। शर्म बेच राखी है। रहण दे बेटा, ना। मैं चुप हूँ, घर बस जाएगा, बस जाएगा। आज तेरी इतनी हिम्मत होगी, तन्नै इनका खातर मेरे पै ठाया। छोड़ूं कोनी अपणे भाई तै कह के। या तो कसर रहेगी, यो हाथ पहले उठना था, समझ गई? आ सुन ना बेटा। क्या करना है? जाऊंगी, जा अपने घर नै, निकल जा। ना बेटा, ना ठावै। मन्नै उजाड़े ढूंढ रहे। बाबू, उधड़ रहे तो ढूंढ। दिखण लाग रहा भाई, गाम में थोड़ी बहुत इज्जत बच रही सै, उसनै मन्नै डबो। नू इज्जत ना बचे बाबू। ना बेटा, ना कहो। या तो उड़ने लाग रही। उड़ने लाग रही है, दिखण लाग रही न्यारी। मैं तेरा सहन कर लिया, करेगी जो कर लेगी। करना पड़ेगा बेटा। ये ढूंढ का नाश करना सै। अर इसा इसका भाई हो गया, इसे घर के हो गए मेरे सुसरे, डूब के भेज दिया। उनकी धमकी दे सै, बता, हमनै बता ये के लखण होए ये। तो वा के बता, जा अपणा आली पा गया मैं, वो मेरा पुंजड़ पाड़ेंगे के मेरे सुसरे? ना स्याणा, या चौकी थाणे दिखांदे नी, बाहर कोन लगाओगी, इनका किमे कोन बिगड़े। इससे शर्म की मारी चुप सूं। म्हारे घर क्यां नै भी ना देख्या आज तक, कदे बड़े बूढ़े थाणे की शिकल नहीं देखी। इब आड़े पड़ोसी देखे हैं रोज, होक्का पीणी है। तो इस चीज की चिंता थोड़ा है सै इननै, इनका घर नै ये लखण हो सै, वो उरे करण लाग रही सै। अपणा ऐसे शांति कर ले, स्याणा छोरा नै समझा थोड़ा बहुत, दिखा समझ में आ जा तो। तो छोरा नै कौन से कुआं में पड़े छोरा, उरे नै माँ बाप दिखे, उन्नै वा बन्नो दिखे। बुला लेंगे इनके घर आळां नै, दिखा समझ आ जाएगी, समझ आ जाएगी इसकी माँ। इसे वो समझदार हुआ, इसकी माँ नै तो नाश कर रख्या असली। सै तो भाई, इसकी माँ 24 घंटे इसके फोन पर मंडी रह सै। इसकी माँ का तो फोन ने कोनी कटै, इसी हरामजादी सै, सारा दिन फोन पर लागी रह सै। हाँ, जिते बिघन तो असली यो है, फोन है। साला जंगल होण जाती भी 5 बज के 3 मिनट पर जंगल हो का आई सूं। यो साग बनाया है, चटनी बनाई सै, ये चीज खुंड बाजे सै। ठीक सै स्याणा, कलेश ना करे, और भीतर जाके मारेगा और ऊणी जाग जाएगी बिना बात ने। तो स्याणी मन्ने नू बता, आज ताई मन्ने छो का देख्या है मेरे में छो? कदे बोल्या था के नू? आज सिर पर तै पाणी जा लिया जिद बोल्या सूं। मैं तो देख्या है आज सै, कितनी टेंशन ले रहे सै, मन्ने के बेरा ही। अच्छा, ले अपने बैठे कान्या, ले टूक पोंगे तो बोलेंगे, ना मर लेंगे सुथरे भूखे। ओहो, राम राम चौधरी। हो रही है तेरी राम राम। के बात, नू की ढाल ताता तावला हो रहा है? क्या मैं ताता हो? शर्म आई तन्ने छोरी का हाथ लांदी आना? छोरी का हाथ लांदी? हाँ। किसने कह दी? बताई है मेरे ताई पूनम ने। पूनम है, ए पूनम है। अरे मैं क्या ना हाथ ठाऊं था, मेरे छोरे की बहू सै वा। तब वा झूठ बोल रहा है के? झूठे। सारे कौन बेटी लाग रहा है तुम्हें? क्या है बेटी, बता। इन सारा ने मेरा मार। चुप हो बेटी, तू एक बार चुप हो। शर्म नहीं आती तुमने? क्यूकर मारो तुम ही के? तो किमे इसने कसूर करया होगा, जिद्दे मारी होगी, मैं क्या ना हाथ लाऊं था इसके? के कर दिया इसा? थारे दाने के गाँव है, गलत चल रही है। आज ताई मान्या करता इसकी गलती है, लेकिन आज बेरा पाट गया मन्ने, थारी गलती है। तन्ने बेरा ने क्या है कभी, तन्ने तो म्हारी ए गलती दिखे सै। मैं तो पछता रहा हूँ थारे जिसा का छोरी ब्याह के। अरे पछता तो मैं रहा सूं, जो इसने बहू बना के मेरे घर ने लिया आया। मारे है तू छोरी आ गए। मैं मारूं सूं छोरी आ गए रे, हाँ, तेरे मान दियो तो। तू उठाओ तेरे छोरे की बहू बात। झूठ बोल रही है। झूठे बोल रही, झूठी। तुम झूठे हो। किसे थम हो के? अरे तुम झूठे हो। बाबू, रुक जाइए। हम झूठे सां। सारे बालक, सारे मिलकर पीटे। मजबूर आदमी क्या करेगा? हैं? बताइयो। क्या है? मजबूर आदमी क्या करेगा? क्या के मजबूर हो गए? आज कति मेरे सिर पर पानी जा लिया, जिद बोले सूं। के जा लिया? क्यों जा लिया पानी? पूछ तेरी औलाद ते। काबू रख अपनी औलाद ने। मेरी औलाद तो काबू में है। हाँ। रुक जा, मेरा आराम तै बात कर लो, बात सारी सुना है। कर ले। मेरे अंदर सिर पर चढ़ गया, उधर। अंदर नहीं। चल नहीं। अपनी छोरी ने समझा, सिर पर चढ़ गई। छोरी समझा रखी है मैंने। बेटी, आड़े नहीं रहना, चल मेरी गेल। या समझा रखी है? हाँ। इसका पहनावा देख, इसके लक्षण देख। पहनावा तुम सिखाओ ना, बोलो तुम भी। जिसे तेरी बहू लक्षण दे, उसे सिखाया। ठीक है जी, बहुत कामल सीखा है। बहुत कामल सीखा है। तेरे भी बहू होगी छोरे की। तो थारा। वो भी नुए पहरे सके। तो थारा आगी। तुम दे लो लक्षण। रुक जाओ बे। अरे मैं नहीं है अक्कल है। लक्षण तो दे सने तेरे घर के। अक दे चढ़ा रखी है चूड़ी। तू चल बेटा, झोला चल। देख बाबू, इनने मेरे कितने मार रखे हैं। अरे बेशर्मो, इसी मारी है छोरी तने? हिम्मत है ना, ये मार के दिखाओ। पापा, आपने ना बेरा, बाबू आगे उल्टा उल्टा बोल दिया, जब हाथ उठा है। डंगर की तरियां पीटोगे फिर? धणी बीरा की लड़ाई सै जी, के लड़ाई सै या, मार भी दिया कर धणी। धणी बीरा की लड़ाई कोन्या, इनने भी हाथ ठाया है। इनने कती नहीं ठाया। बताया छोरी ने। सब झूठ बोल रहे हैं यार। किसने हाथ ठाया तेरे पे, बताइए। तम सजले हो। और तो पूछ तो ले एक बार। बूझ ली। बाबू, अरे बेटी। एक से हैं। ले, हाँ, ये मर जाओ डूब के तुम्हें। ठीक सै, कोई बात कोनी, अरे या सच्ची है। मैं ना रहूं बाबू, इब इनके धोरै। तो राख के राजी। मैं राख, अरे मैं राजी कोन्या। कोई ना, ले जाओ फिर। बहुत गलती हो रही है। तो ले जाओ फिर अपनी। चल बेटा। बाबू, मेरा सामान। हो रहा बेटी सामान सुमन, म्हारा घर क्या की कमी है? पड़े रहने दे नंगड़ा के। रुक जाओ जी, गर्मा गर्मी में फैसला नहीं होया करे, रुको आप। रहने दे, मैं रुक रहा, कै दिन तो हो गए रुकते रुकते। गेट खोलूं, आप खोल लेगा। चले जाएंगे हम। अरे, नंगड़ो, है नंगड़। अरे, तो आगे भी राजी कोन्या। हट। नंगड़, डूबता आप रहा सै। मेरी औकात दिखाओगा यो, अपनी तो देख ले, लत्या मरे ले, न मारे आलो देख ले। बेटा, तू भी उन वर्गा हो गया, हैं? न्यू घर उजड़ जाया करे। उजाड़ना है सही भी घर, बस रहा था इब ताए। अरे भाई, तू चिंता मन्या करे, अपना नौकरी धंधा करे, सीधा हूँ, और ब्याह दूंगा तने। अरे, इसे तो जिंदा जी मरण लाग रहा घुट घुट के, इब कम तै कम शांति तै जी तो लेगा। बता, इसने और चिंता होगी। क्या की चिंता होती? यो रोज एक एक मिनट मरण लाग रहा, ना नौकरी बजा था ना और किमे। न्यू ढूंढ बसा करे के? ठीक सै स्याणा। अरे इन्ने तो माटी ले राखी सै। घणी माटी ले राखी सै, कुकर बोले सारे पड़ोसी जुड़ गए। जा उस तक मैं चाह पानी दे दिए, बैठ क्यों रे मेरे सारे बैठ जा। चाह भी ले आऊं के? चीजें ले जरूर सर क्या उसे। चाह ले आऊं के? हाँ, बना ले थोड़ी सी। मौका टोहे जा सै, कोडा ना बैठूं, सारी हाण वाए चुगली आली। रोटी घाल दी थी माँ के? ना, इब्बे ना खाई माँ ने। माँ के तो भाई पूनम आली चिंता हो रही, न्यू कह तेरा बाबू आ जाए, फेर ए खाऊंगी। कई बार बूझ ली मन्ने। तो घाल के दे दे रे। के जबरदस्ती खुआ दूं? मैं न्यू कहूँ थी, इब यो फोन बदल ल्यो, जब थम न्यू कहो थे। अरे बेटा, आराम से बैठ जा। अरे आराम तै तो बाबू समझाण गया था, इन्हें गैल लेके आ गया। तन्ने बेरा है, डांगरां की तरियां पीट राखी छोरी, हाथां की आंगलियां के निशान से परे हैं। बाबू, एक बात बताऊं, न्यू भी बूझनी थी भाई, क्यों हो रहे हैं? क्या तर मारे तै बूझी एक बार भी? सीधे मुंह बोल ले ना रे, टाइट टाइट बोल रहे हैं। तो तन्ने भी जाके मैं कही उल्टी सीधी? ना। आप पे बोलण लगे? हाँ, मैं टाइट टाइट बोलना है। भाई, मन्ने तो रोटियां की कही थी। मेरी सासू उसने सिखा कर रोज मेरे धोरै भेज दे है और उसने फिर मेरे मारे। तो एक बात बता तू, मैं तन्ने छोड़ण गया, मेरे तै किमे कोनी कही? फिर तेरे तै क्यों कहेंगे भाई? क्यों? माँ। कहूँ थी ना, मगर मैं छोड़ के आ गया। तू डट जा माँ एक बार, छोड़ के मैं जंगल में छोड़ आ गया। लाल मुंह बना रखा, देखिए। लाल मुंह बना रखा। बाबू, पार पड़ जाएगी। और उड़ै मरवाण ताईं छोड़्या था। तू तो कम से कम समझदार सै, कोई कोनी मारे, इतनी को मारी ना। अरे डांगरां की तरियां मैं बोल रहा हूँ, पीटी है तो के मारी है? क्यों पीटी सै? न्यू बूझी थी, उन तो बूझी थी मन्ने, कोई जवाब नहीं। बता लग रही है। बात थी। हैं? रोटियां की बात थी, उसकी माँ बनावै थी, उसकी माँ ने सिखा दिया भीतर, जांदे मेरे मारे उसने। रोटियां की बात है? हाँ। तै पूनम, ये बात ना मैं जानू हूँ ना, ठीक सै? ठीक। इस आदमी पे इल्जाम लावै जो दारू पींदा और किमे हो। तू चुप हो जा। साफ सुथरा परिवार। भेज रखी डांगरां की ढाल, जा, लाओ तो हमने थारा ब्याह दी, तुम कूट लो इसने छक्का है। माँ, सही बताऊं, तेरे पल्ले कोनी पड़े एक बात भी। माँ, कितना किसने भुंडी लग गए हैं? बेटी, तू डट जा, भी तो रख रहे हैं हम, क्या सुथरी ढाला? तो माँ, इसने भी किमे कोनी कहंदे कि जबान कोनी डटदी, तो मान लो या बात। फिर उनके हाथ इतने क्यूकर चाल पड़े, मारया का ना बताई ना, और लाल करके गेर दी। या बात पड़न दे के ऊपर, बात कहने तै पहले उल्टी फेंक दे अगला पे। अरे तन्ने भरोसा ना हो इस पे, सुन ली बात। चलो। तेरा तो ये बन्नो इसी आगी, तू ना जानता किसी ने कुछ। हाँ, तो तुम कर लो भरोसा। अरे जबान ज्यादा चलावै है, रो मत बेटी। तो समझाओ ना वे, प्यार तै समझाओ। कितनी बार? कूटेंगे। कितनी बार? जब ताईं समझे नहीं, बालक है। हाँ, बालक सै ना, कोई कोनी समझावै इतनी बार, ठीक सै? हाँ, कूटना है शुरू कर दो उनने। तो और क्या इलाज बचा है? समझाना तो फिर पीटना पड़े। तो भाई म्हारे तै ना देखी जा बेटी। ठीक सै, ना देखी। न्यू करती नहीं। पैदा ना कर रखी हमने, अक मरवाण की पैदा कर रखी है। तो अड़ै जी जाएगी माँ। भाई, तू घणा ही बदल गया। उनने मेरे मारे, मेरा कोई कसूर भी कोनी था। भाई, सही कह छोरी, ये तो तन्ने या अच्छी ना लगती, कुछ दिन बाद हम दोनों अच्छे ना लग गए। ए बताऊँ माँ, ये इतनी बोल रहा है ना, अरे पीटै है, ये सारे तेरे संस्कार दिए उड़े। लेकिन ढंग तै सिखा दे ना, सांस कोनी पड़ा। शुरू दिन तै इसकी मेर ले, शुरू दिन तै जितने ब्याही है। आजा बेटी, क्यों सुणै बेटी? अरे कौन सुनेगा, या कोनी सुणदी। इन्हें के कह दियो, कान भी कोनी मारै है। घर ना रहना है ना बहू बेटी ना, तो आराम तै इस तरह रहना पड़ै, तरीका तै जो सै वो। न्यू कोनी अपना जबान किमे बोलेगा, अगले मारै, फिर मेरा मारै सै। तो फिर भी गलती हो जा तो के मारपीट करे? अच्छा, तो नया ज्ञान लेके आई। तो और क्या करेंगे, समझा समझा सीख लिया अगले। उरे ना खा रे छोरे, क्यों बहू के पाछै लाग रहे हैं? हाँ, इब क्यों बहू के पाछै लाग रहा है, इब क्यों बेबे के पाछै लाग रहा है, क्यों थारे पाछै लाग रहा है? मैं डांगर सूं? बस रे छोरा, चुप हो जा, घणा चौधरी बन रहा तू। न्यू मन्नै बोल रहा है, छोरी का भी हिस्सा है। ठीक सै बाबू। हाँ। कोई ना, मैं टाल कर दूँ, बोलने की है बात सै तो। अच्छा, भी तू प्रवचन दे रहा था जब मैं तेरे कने बोला था, इतना हाल देखी है? देख लिया हाल, सारे देख लिए, तुम भी देख लियो आगे। हाँ, आँख्यां देख रखा था। हाँ, डूबता वो बटन कट गया। जो बाण बेटियां बाहर ठावै है। मैं सही कहा करती, अक झूठ बोल्या करती, जो छोरी की मेर लिया करती, क्यूकर सिर पाया करता, और आप भी उसे की तरफ बोल्या करते। देख के हाल कर रखा है छोरी का। और देख, जा बेटा आराम कर ले, और तू न्यू कर चाय बना ले। चल बेटी चल, दूध दूंगी तन्नै, हल्दी वल्दी गेर के, तोड़ के गेर दी छोरी। मन्नै भी चाय प्या दे मखा। इसा भी के छो होया, मैं सारा टोह आई भीतर, उरे गाल में खड़े। के करूं यार, समझ में ना आंदी। बाबू भी गलत समझे बता। अच्छी बात कह दे थी, चल बाबू तो कम तै कम था, समझे था, बाबू भी ना समझता ये। फिर इब के चाहो थम, नू बताओ, के चाल रहा है थारे भीतर में? मैं ना चाहता यार, दुख तो मेरे भी हो है, देख्या मन्नै वो निशान पड़ रहे हैं। मैं वाए तो कहूँ। पहले की तो चलो, हाँ, थाम बोल दो पहले। ये मेरा नू था पहले तो मैं सोचा था सही है, लेकिन ये मेरे भी नू डाउट होने लग गया, कदे मेरे आगे दिखावा करते हो, पीछे तै पीटते हो। हाँ, यही तो बात मैं कहूँ ना, नू कौन मार पीट करया करे, नू बताओ, गलती सब पै हो है। वाह तो यार, आंगली छप रही, कोई नू था उड़ा है। और फिर कोई ना, जे किसी माणस का घर में बेरा पाट जाए कि यो स्वभाव है, तो उस हिसाब से एडजस्ट कर लेना चाहिए। जब इसका बेरा है, अगर वा मुंह फट है, जवाब दे है, शाम ने बोले है, तो क्या यार, जरूरी? क्यों एडजस्ट कराएंगे? किसी बात कर तू? माँ पर एडजस्ट कर सका है, और कोई ना करे एडजस्ट कितने भी। ठीक है। फिर भी इब अपनी माँ का कितना छोला स्वभाव है, तो के मैं रहती कोन्या टिक के, मैं भी तो एडजस्ट कर रही हूँ। खुद ने सहन करना पड़ा है, एडजस्ट करना पड़ा है। ठीक है, नू घर ना बसाया करते कदे भी जिंदगी में। तो के जरूरी है बहू एडजस्ट करे? ठीक है, जब पूनम नहीं समझ पा रही, तो मौसी ने समझ लेना चाहिए, बटेऊ ने समझ लेना चाहिए। घर तो जब भी बस सके है। तो सारे मन्ने समझाओगे के? बाबू भी, माँ भी, वा भी, तू भी मेरे गैल लाग ली। समझांदी कोनी। बेरा है के, एक तो या उरे सीधे जवाब दे है ना, बोले है, तो नू लागे के बेरा, उड़े भी नुए जवाब दे दियो, और सासरे आले कोई ना सुनते। एक नू लागे, नू मारपीट करके भेज दी, तो नू सोचा कदे सच में या गलती में ना हो, सारी गलती उनने की हो। जवाब तो दे यार, गलती तो है इसकी थोड़ी बहुत, इसी बात कोनी, नू कोई कोनी पागल। और वो बटेऊ भी कितना गुस्सैल है, वो तो जमा भी ना उठता इसी बात। चाल इब काम कर दे और सुना। आ जाओ। हाँ, मैं करण लाग गई बात। मैं तो कोनी करती बात बूत। मैं तो कह आई थी इबकी बार, के तो मेरा ही बण के आइए, के अपनी माँ का ही रहिए। हाँ, ठीक। पूनम। हाँ, गैस पर दूध धरया है, दूध का ध्यान रख लिए, मैं एक बार घेर में जाके आऊँ, उड़ा बतला ले तू। तो भाभी, तन्ने दिख ना रहा के मैं फोन पे बात कर रही हूँ मेरी फ्रेंड ते? हाँ, मन्ने दिख रहा है, पर उरे भी इसी बात होंगी, रसोई में भी इसी बात होंगी। मेरे तो काम कोनी हो भाभी, रसोई में गर्मी लागे मन्ने, बैठी हूँ मैं बात करने। तो काम की किसने कह दी, गेट का बाहर खड़ी हो जाइए, उड़ा तो ध्यान दे लिए। फिर क्यां ते चिल्लाओ है? तो आराम ते तो कही, इतना सुने ना रही ना, तू उठ के चली जा और इब ना जा, चली जा। मैं फोन पर बात करूँ, अपना संभाल ले जाके। तो फोन पर बात ना, कौन से इतना हाथ पैर चलाने पड़ रहे हैं, उड़ा बतला ली और के कहने लाग रही हूँ। रुक जा एक मिनट, मेरा फोन आ रहा है। तन्ने तो शर्म है कोनी के फोन पे बात करने लाग रही हूँ। हेलो, करूँ पूजा मैं तेरे धोरे एक बार। हाँ, इब बोल तू। बोलण ना तो इब के बोलूँ तेरे तै, देख लिया मन्ने तेरा ढंग। थोड़ा बहुत काम में भी हाथ बटवा सका है। दो चार दिन कोनी होए तन्ने आई ने, तीन चार महीने हो गए। फेर हो गए तो? तन्ने शर्म कोनी आई कि मैं किसे तै बात करण लाग रही हूँ? आंदे ही मेरे सिर पर दंगालन लाग रही। तेरे तो 24 घंटे का काम है यो। फेर है तो? मेरा घर में बात करूँ, तेरे ने के लेना देना है? घर में काम भी कर, बात बात करे तू। क्यों? मेरा घर ना आ रही हूँ, कोनी करदी काम। फिर? अपना जाके कर ले। क्यों? क्यों कर ले? क्यों? मेरी बात सुन। हाँ। आराम ते बैठी ना खाण ने दे रही हूँ ना, इसका मतलब यो कोनी अब तू बिना फालतू का रोब झाड़ेगी। नहीं तो क्या करेगी? पूरा बना के भी खानी पड़ जाएगी। नहीं तो क्या करेगी तू? पूरा बना के भी खानी पड़ जाएगी। ना घर ते बाहर का रास्ता भी दिखा दूंगी। वो तन्ने भी दिखा देंगे एक मिनट में। तेरे चलत्तर इसे हैं, जब तो आड़े पड़ी है ना, अपना ही बसा ले रे। तू घणी मन्ने बोले, तन्ने बसा रख्या ना अपना। मन्ने तो बसा ही रख्या है, पर मन्ने लागे तू बसण कोन दे। बस। तन्ने तो मेरा भाई मुट्ठी में कर रख्या है, बसा बुसा कुछ ना रख्या तन्ने। तू कर लेन दिखा, तेरे में दम है तो अपने आला मुट्ठी में। क्यों? तू क्या अगली गैल भाज के जा रही थी? अगला तो अपनी माँ की मुट्ठी में से, मेरी मुट्ठी में होता तो कर भी लेती। तो तेरे में गुण कोनी से, तेरी मुट्ठी में हो अगला। तेरे तू आगे किमे बन जा, पाछे किमे, तेरे में सारे गुण से, मैं सारे जानू सूं। मेरे में तो है गुण, देख ले, फिर इसे गुण तू भी ले आना, बस तो जागा कम ते कम। तेरे पर के गुण ल्याणे कोन मन्ने, इतनी चालाकी आंदी कोनी मन्ने, समझ गई? तेरे में चालाकी कोन्या। ले, या बात भी तने एकदम सही कह दी। मैं नु कहूँ, क्यों म्हारी भी इज्जत का बट्टा लगवाण लाग रही है? तेरा मुंह पर तो शर्म लाज रही कोनी। और ये बात, क्या दिक्कत आ रही? दिक्कत क्या हो थी? मैं घेर में जाऊं थी और या फोन पर बतलाओ थी, मैंने सिर्फ इतनी ही कही थी, मगर जाके दूध सारी सुना। तो फिर आगे के बूझो हो? इतना उल्टा उल्टा बोलण लाग रही, नोली सी भली होती तो अपना घर बसाती। तो गलत के कहूँ इसमें? हाँ, गलत के कहूँ? भली से तू? डट जाएगी। तू तो भली से ने। टिक तो रही हूँ एक जगह, किसी भी हो। डट जाएगी। अगले की तरह। फिर इससे क्यों कोन कहते? फिर तो कहना तो सुन ली। इससे क्यों ना कहते? बस, यो आओ है एक। अपनी भाण पर तो जोर चलता कोनी, इसका मारो रैपटा जो इसने अक्कल आवे और जाके बसाओ अपना। या तो पिट के आ रही पहले उड़ता, तने बेरा। लक्षण से इसके ही से। इसका उरा भी टिके ना, उठती बैठती के तो समझ में आ जाए इसके। और ठीक मारे उस बटेऊ ने भी। क्यों? क्यों? डटे ना रही जबकि चटर चटर। जान तो मार दूंगा, स्याणी बन दियो कदे। हाँ, मेरे पे ही जोर चल रहा है बस, बिना गलती का वो भी। अरे बोलण लाग रही है ना, आप सुनाओ कि मैं बिना गलती के। या भी दुख तकलीफ में पड़ी है, घणी ना और कर। किमे दुख तकलीफ कोनी, देखियो एक बार इसकी शक्ल, लग देख के कोई दुख में है। अच्छा, शक्ल ते बेरा पड़ जाता। दुख वाला आदमी ना होश हवास ना रहा करे, या 24 घंटे फोन ना पर करे जा चपड़ चपड़। मैं न्यू कहूँ चुप रह, एक घंटा है, फिर मैं, तू डट रही है, घंटा हो गया, अब बोलण लग रही है। बोल लगी कि मैं? हद होगी है बस इब। के तो इस घर में या ही रहेगी, के मैं ही रहूंगी। हद तो तन्ने कर दी, ठीक सै? इसका घर सै यो, या तो अड़े रहोगी, तू देख ले तन्ने के करणा यो। मतलब मेरा घर कोन्या के यो? हैं? तेरा घर है तो निचलाई रह आराम तै, ठीक सै? सिर पै ना जा। सही कह दी थमने, जब यो इसका घर है ना, तो मेरा भी घर मेरी बाट देखै है। एक बात उड़ै माणस कोन मर रे। एक बात बताऊं तन्ने, पहले मैंने सोचा था या है जिसकी इतनी जबान चाल रही है, तैं भी घाट कोनी। कोनी मैं घाट, बस। अरे मैं अपणे घरां जाऊंगी मैं भी, जिस दिन या जाके बसा ले ना अपणा, उस दिन बुला लियो। और बस, चलो ठीक है, मैं घरां जाऊंगी, आ जाऊंगी। तन्ने भी बेबे, फोन के सिवा कुछ नहीं दिखता, नहीं? जब देखे ठा खड़ी हो जा डोकरे ना। ठाली टाइम के काम होए फोन फान के। घर नै इतने जरे किसे बतला ले, किमे काम करवा ले। भाई, आज तो मन्ने भाभी तै कुछ ना कही, मेरी सहेली का फोन आ रहा था। हाँ, तेरी सहेली, बस सहेली खत्म ना होंदी। बेटा, बहू पै हाथ ठाणा ठीक नहीं है, जो मारे हाथ ने। के करूँ ना, चुप हो तो बाबू। हाथ ठाण बाबत तेरी बेबे घरां बैठी है ना। के करां इब? फिर वा मान नहीं सकती, घणा बोलणा जरूरी था? मान ले छोरी ने दूध ना देखा तो वा खुद देख सके थी, जरूरी था ऑर्डर चलाना? ठीक सै, कोई बात ना। ये अपना भी घर बिगाड़ बैठेगा। तन्ने पहले मैं नतीजा देख रहा है, बेबे गेल के बीत रही है। ओ एक गलती फेर तू कर बैठ्या। तो मन्ने जाण बूझ के कर दी गलती बाबू। कहण लाग रहा चुप हो जा, चुप हो जा, उसके बाद नहीं मानण लाग रही। थप्पड़ चोट्टा तो मार दिया रे मर्द माणस, के हो गया? लुगाई जात चुप रह रह के। तो ना रहा तो फिर आदमी कितनी बर्दाश्त करेगा? इब अपनी माँ ने देख ले, तर तर जबान चलाए जा है। यार चुप होया करेंगे। माँ तो जायज बोल्या करे, माँ ना बोल्या रे फालतू। पर ये नहीं है कि ये बोल रहे हैं तो मारे दे। बोलना तरीका देखे जा बाबू, 10 बार कह दी, वो चुप नहीं होने ला रही। एक बाबा वो है, जानती ने कितने रोक्या मैंने, मानी है नहीं। हाँ तो बता फिर, फिर भी उसकी मेर ले। तो देख ले कितनी ऐंठ है। अरे या मेर ना है, समझा रहा हूँ मैं। ठीक सै बाबू, समझा लिया। घर बिगड़्या करें इनके। तो के करा फिर इब? पायां में पड़ जाऊं उसके? बोल पे मारता ना तेरी माँ ने, इब ताईं कई साल हो जाते जाए। कौन सा छोरे ने उसको गोली मार दी? एक चट्टुआ तो मारा था माड़ा सा। ठीक सै बाबू। बेबे तो क्या समझाइए मत। समझाइए मत। समझा ले बाबू, बताण ला रहा। बेबे तै किमे कह दूं तो मेरी गलती, मेरी लुगाई तै किमे कह दूं तो मेरी गलती, किससे तै किमे कह दूं गलती मेरी रह है। बस, मैं गलत सूं थारी नजरां में। वो तन्ने भी बेरा है, कौन ठीक है और कौन गलत है। सुन गई, तू पागल ना है, कदे पागल समझ रहा हो। आई समझ में? आ रही है। पहले समझा कर रखता, तो सीधी ना रहती। माड़ी ही बात का बतंगड़ बना, पहाड़ खड़ा कर दिया उसने। ठीक सै माँ। दो बात कह दे है। हाँ, मेरे तो क्या है, वो सारी बात और तो कोई सहाय कोनी करना, मैं सूं बस। तो दिखा तो तू है। हाँ, मैं दिखूं तो मन्ने तल दो फिर, गोली मार दो मेरा। तेरे तो काम की बात कह दी, तेरे छो उठे हैं। मेरे ते कह दिया करो, मेरे ते कहा करो। सर पर चढ़ा लिया आपने भी। इसकी सारी बात मान ले तो ठीक है, ना तो हम गलत है, हाइपर हो जाएगा। सारे कह लिया करो मन्ने, वो कह लिया करो। शुरू तै मारता ना उल्टा सीधे, बैठा जब मारा, खड़ा हो जब मारा, तो लाइन पर रहे आज। इतना ना बोले, जितना आकड़ में चल्या गया, बात भी नहीं सुनता ढंग तै। निकम्मा हो रहा कति माँ निकम्मा। ये के बुद्धि बना बैठा है, इना तो है ना बस बाबा उठ के चली गई, बेरा ना के चल्या गया उसके लिए। तेरे पे गया रांड। अच्छा, मेरे पे गया, तेरे पे गया वो, मेरे पे सारे बालकां ने तन्ने शिक्षा दी है। जिसी आप है उसी छोरी बना दी। हाँ, बेंडे जा बैठे बैठे। छोरा बना दिया। वाह बेटा कुलदीप, ये भी याद आ रही है, बहू का मार के के काम कर रहा है? तो के करूँ बाबू? ना काढूं, माँ काढ रही पाणी, माँ दुखी हुई से बढ़िया मैं कर ली। न्यों तेरी माँ के भी ढीठ आ रही है, सारा काम करया करती। ढीठ तो आएगी बाबू। नहीं, स्वाद और पीट लो। स्वाद आओ बाबू तो। और मार लो बहू के। सही है। हैं? और शौक समझ मानेगा। ना, तन्ने शौक है तो मजबूरी है। ठीक सै बाबू, तुम भी ये मार, ये टोन मार, ये तुम भी। मार पोचे। और देख, एक बात सुन, तन्ने कत्ती चिंता नहीं अपनी बाहण की, कितने दिन तै या ठाली बैठी। अरे एक बार बात कर लिया अगले तै। मेरे गेल तो झगड़ा हो गया था, मैं तो अच्छा नहीं लागूं बात करता। तू नहीं कर सकता बात? तो तू नू कह था बाबू, उनकी गलती सै, वो मारै सै, फिर के बात कर लूँ तो तू बता। भाई कोई ना, तू बात तो कर ले, ना मानै, तलाक की होगी, तलाक करवा लेंगे। छोरी नै घरां थोड़ी बिठावांगे इतने दिन। फिर के करां बाबू, वो तो कह देंगे, कर लो तलाक फिर। हाँ, कर लेंगे फिर, क्या दिक्कत है? और किते ब्याह देंगे, और क्या करांगे, मजबूरी है। फिर उड़ै पार पड़ जाएगी। फिर आड़ै घरां बिठाए ना। अगली तै बूझ ले एक बार। हाँ, बात कर लेंगे। कर लियो तो। तो मैं कर लूँगा बात एक बार। तू कर लिए। रिश्तेदार तै बात कर लूँ एक बार मैं, ठीक सै। तू छोरी तै बात मत करिए। छोरी तै आप बात कर लियो। सारी हाण प्रवचन पहले जा है, मैं करूँगा बात। कर लिए बाबू। हाँ, तू आगे बात कर लिए, स्याणा आपणे उड़ै दिखाइए तू। ठीक। ठीक है? रिश्तेदार तै बात कर लूँगा। हाँ। ठीक। क्लियर बात कर लिए। चाहे न्यून, चाहे न्यून। क्लियर करेंगे। हाँ। धर दे पोछा, बहुत मार लिया, थक गया मेरा बेटा। राम राम जी। राम राम। के बात है? बाबू की थारी कहा सुनी हो रही है, मेरे तै कोई बात कोनी, के नाराजगी है? नाराजगी तो किमे कोनी जी, फिर वा बात है, रिश्ते नाते ना रहे तो के बातचीत करनी। ना रहे मतलब? हाँ जी, कड़े रह गए। के बात होगी जी? सब सामने सारा चल, कितना चल दी? ना, जब इतनी बात हो जाए ना, उसके बाद में किमे ना रहंदा। ते के विचार सै फिर? बाबू का जिक्र कर रहा था, पूछ ले के बात सै, आए ना ती लेण। विचारां का तो हमने नहीं बेरा पाट्या। जो बात है साफ बता दो जी। मतलब साफ बात है जी, जिस दिन आपके पापा लेके गए थे ना, उस दिन के बाद सोच लिया था मन्नै तो, ये दोबारा कोनी लेणी। मतलब? मतलब यो है, घर के रिश्ता देखा है मेरा, मैं तलाक के कागज गेर दिए, पहुंच जाएंगे, साइन करवा दियो। अच्छा। हाँ जी। न्यू ही हो गया, रिश्ते नाते ब्याह शादी न्यू ही टूट जाएंगे। बतेरे दिन चला लिया जी, न्यू ना टूट्या करे, बतेरा सहन करे। चलो, मतलब तलाक लेणा सोच ली? सोच ली नहीं जी, पक्का कर दिया तो। चलो जी, तमने सोच ली तो फिर फायदा भी क्या रिक्वेस्ट करने का। हाँ जी, मैं भी ना चाहता कि बार बार आप मेरे तै कहो ना, ना, और मैं नाटूं। ना, कोन्या कहूँ, हम भी कोनी बात। ठीक है जी, राम राम। किस्मत जो किमे अगले, राम राम। बाबू। हाँ भाई कुलदीप, क्यां ताईं बुलाए हैं, के हो गया? होया किमे कोनी बाबू। हाँ। पूनम खातर रिश्ता देख ले। रिश्ता देख ले? अरे मन्नै न्यू कही थी, उनतै बात कर ले। कहूँ हूँ किमे, करा है किमे? सारी बात होगी मेरी उनतै। अच्छा। हाँ, अगले तो अपने ब्याह की तैयारी पकड़ रहे हैं। अच्छा ना? हाँ। के? ब्याह की तैयारी कर रहे हैं? ब्याह की, न्यू कह तलाक कराएं भाई। एक तलाक तो कोनी माना। बिना तलाक के? हैं? बिना तलाक के ब्याह कर लेंगे। सगाई करने लग रहे, अगले तलाक ले लेंगे। तलाक लेण में के लागे, कागज भेज देंगे। और दस्तखत करे में जयराम जी की, और अगली या पूनम भी तैयार है, ना जांदी ना है मन्ना तो फिर के रह गया, गलत सै बाबू? ना, ठीक है। होया पड़्या तलाक। पूनम है, बूझ ले, बूझ ले। सही है, बुला। हाँ भाई। के करा? किमे ना भाई, बैठ। तो बात सुन ले बेबे ध्यान तै। क्यों भाई? अगला तो बात होगी है। अगले न्यू कहे हैं, हम तो ब्याह कराएं दोबारा छोरे का, और तलाक होगा, कागज भेज दे, हम दस्तखत कर देगी। तेरे खातर बाबू न्यू कह छोरा देखूं मैं। भाई, किसी बात करे तू? मेरा तो ब्याह हो रहा है, और वे कब है हम दोबारा ब्याह करांगे? ब्याह हो रहा है मतलब? मेरा ब्याह हो रहा है भाई। तो अगले तलाक लेने लग रहे, वो भी तो तेरा ही है, म्हारा थोड़ी। मेरे बिना किस तरह तलाक ले लेगा भाई वो? दस्तखत करके भेजा, अगला तेरे दस्तखत हो जाए, कोर्ट में पेशी करे जी, चक्कर काटे जी। क्या एक साथ दस्तखत तो कराने पड़ेंगे लास्ट में तने भी। किसी बात करे भाई, इतनी नौबत ना हो तलाक की। हाँ, ली बेबे। न्यू कहो कोनी। अगले तैयार बैठे, अगले रिश्ता देखना, ब्याह करें, तुम्हें नौबत ना हुआ। भाई, मैं तो उससे के जाऊंगी, मैं ना किधर करूँ, ये किसी बावली बात करे है यार। और मारण लाग रहे, तेरा डांगरा की ढाल हुआ है। क्या करते बेटी? हाँ, पिट्या करते हो तो ना। भाई, कुछ गलती तो मेरी भी है, मैं रूस रूस का आया करती। मेरे सासू ससुरे तो बतेरे अच्छे हैं और वो भी बहुत प्यार करे मेरे तै। ये बावली होगी बाबू। पर मैं न्यू चाह्या करती भाई कि वो मेरी अपनी माँ की ना माने, सारी मेरी बात माने। गलती तो मेरी ही है। हाय, मैं गया तन लेण, छाती के लाग लाग रोवे थी, इतने मारे, मेरा ये करया, मेरा वो करया, और मैं इतनी भूंडी भूंडी उनने बक आया। तो इसकी गलती कोनी बाबू, वा तेरी गलती, तन्ने सोचनी चाहिए थी वा बात। भाई, हालात तो इसे हो गए थे, मैं क्या करूँ? हालात इसे, हालात ये हालात ही कड़ जाएंगे। इसे भुंडे तरियां आंसू और एक एक मण के आंसू गेर रही थी। मैं उसके पायां में पड़ जाऊंगी, उसके माँ बाप पे भी गलती। पायां में जी, तू खड्डा में पड़ जाइए, अगले कोन मानै। भाई, तू जिस ढाल कहेगा ना, मैं उस ढाल कर लूंगी। एक बार मेरी बात करवा दे। भाई, मैं गलती मांग लूंगी अपनी। एक बात मैं बताऊं, तन्नै जो कर्म करे थे ना, वे भुगतने पड़े तन्नै। वो गलती गलती वाला मैटर तो बहुत पाछै जा लिया। ये बात जो थी ना, हाथ तै लिकड़ चुकी है, ना तेरा हाथ में ना मेरा हाथ में, कुछ नहीं हो सकता। इब तू मना के मैं माफी मांग लूंगी, पां पकड़ लूंगी, हाथ जोड़ लूंगी, भूल जा इन बातां नै। ए बेटी, ये तो पागल हो रहा है। उसतै तो घणा सुथरा छोरा और घणा बढ़िया परिवार टहवाऊंगी तेरे तै। तेरा मामा नै छक कै रिश्ते करवाए हैं मेरे। माँ, ना तो कमी परिवार में थी अर ना अगला में थी, सारी कमी मेरे में थी, जो मन्नै अपनी सहेली के कहण तै अपना घर उजाड़ लिया। मेरी तो सासू भी इतनी अच्छी थी, बेचारी सारा दिन मेरा आगे आगे काम करती, हांडी जाया करती। अर मेरा सुसरा कदे भीतर भी नहीं आया माँ, सारा दिन बेटा बेटा करके बोल्या करता। लेकिन सारी कमी मेरे में थी, ना मैं अपनी सहेली की बात मानती, ना मेरा घर उजड़ता। भाई, मैं तेरा आगे हाथ जोड़ूं, मेरा घर बसवा दे, मन्नै उसके गैल जाणा है। ये हाथ मेरे आगे जोड़े तै काम ना चलै, अगले आगे जोड़िए जाके ना। भाई, अगले के तो मैं पैर भी पकड़ लूंगी। हाँ, इतने नाटक करे। तुम झूठी इतने अच्छे आदमी हैं वे, और इतना भुंडे बुलवाया मेरे तो। और यार घर में तेरे भाई का नाश हो गया, तेरे कारण बहू का मारना पड़ा इसने। के बात होगी माँ? मुंह में गुड़ की डली आगी, सांस ए कोन पाटता इब। एक बात बताऊं, सहेली का नाम तो ले है, असली गुरु माता तू है इसकी, तन्नै घर खराब करा इसका। कह कह के ना, के बात सै बेटी, सो आराम तै, के बात सै बेटी, खा आराम तै। इब देख ले कड़ै आगी बात। मन्नै के बेरा था भाई, या मेरे आगे भी झूठ बोलै है। देख ले, आडों काढी मेरी भी नाक कटवा दी तन्नै। देख, दोनों जने चढ़ जाएंगे, यो चढ़ गया, वो चढ़ जाएगा। होगी गलती मेरे पे। हाँ, माँ बाप बालक नै क्यूकर पाल्या करे, बहुत कड़ी मेहनत करके, बहुत दुखी हो जा हैं, और तेरे जिसी के कारण ये सारे वृद्धाश्रम भरे पड़े हैं। बाबू, एक बात है ना, इस बात नै छोड़, मतलब कि उड़ै भी झूठ बोली, और माँ बाप तै, भाई तै भी झूठ, मतलब खून के रिश्ते में भी झूठ, कितने तो डटा आदमी है। कोई तो स्टैंड हो। कोई मतलब कोनी। इब तू कह है बोले, कह है बोले, मन्नै माफ कर दूं, फलाना कर दूं, मेरी बात करवा दूं, मैं नू कर दूंगी रे। किस मुंह तै फोन करां नू बता बाबू, ताकि के कह रहा बेरा कोनी। तन्नै तो वो काम कर दिया। इसने तो किसे भी नहीं गया। बेटी को मेर नहीं लेगा कोई भी, तन्नै ऐसा कर दिया। ले, तू ए बात कर ले। हेलो। हाँ। मैं नू कहूँ थी, मेरे पर गलती होगी, मन्नै माफ कर दो। तेरे पे गलती होगी? और माफी तो हमने मांगनी चाहिए तेरे तै। मैं ना ज्यादा तो किमे बोल कोन सकती, पर जिंदगी की लास्ट गलती है या मेरी, इसके बाद गलती करूँ तो छोड़ दियो। सब कहने की बात सै, ये माफ कर दूँ, आगे फिर यो काम होना है। ना, मैं इसा किमे कोनी करूँ। और आखिरी में यही बात कहूँगी कि आप खूब शौक तै ब्याह करियो, पर उड़ै तो आप घोड़ी पे बैठोगे और उड़ै मेरी अर्थी उठेगी। मन्नै क्यां नै ब्याह करना है, तेरे भाई तै फोन दे। हेलो। के लागे जी आपने? जी, के बताऊँ, ये तो जमा सीधी हुई खड़ी है, नू हाथ जोड़ूँ भाई, लास्ट बार मन्नै बस एक बार माफ करवा दे, जिंदगी में शिकायत का मौका नहीं दूंगी, कदे नहीं रूसूं, ना लड़ाई करूँ, ना थारा सिर नीचा हो कदे मेरे कारण। बाकी भरोसा तो मन्नै कम है इस पे। भरोसा तो आपने कोनी, भरोसा मन्नै भी कोनी, लेकिन ये जमा आंसू टपकावै जी, के बताऊँ। और रही बात ब्याह बू की, ये तो सब नाटक था जी, क्यां नै ब्याह करना है, एक बार फिर पछता रहा हूँ। चलो कोई ना जी, एक मौका तो दे मेरे कहा था आप। कोई बात कोनी जी, ठीक सै, आ जाऊंगा मैं लेना। ठीक है। बता दूँ मैं? हाँ, बता दो, घर में बात कर लो, आ जाओ लेने एक बार, हैं? ठीक है जी। ठीक है साहब। एक बताऊँ पूनम, एक बार और सोच समझ ले, ठीक है? क्योंकि बार आखिरी मौका तेरा यो, इसके बाद कोई चांस नहीं तेरे पास। फिर चाहे मर जाइए, चाहे किम्मे करिए, चाहे किते नहर जोहड़ में कूद जाइए, किम्मे कर लिए, ठीक सै? ना भाई, यो आखिरी मौका है, मैं भी कदे शिकायत का मौका ना दूँ। ना, ना, मेरे को तेरी कदे नहीं सोचा, ढंग तै चालिए। माँ, मैं सुथरी ढाल रहूंगी, सबका करूंगी, मन्नै क्या बाबू, इसके तो 2 मिनट लागी। अगर मैं नू गलती हो गया, अगला भी मान गया, और म्हारे लिए घणा बैठी है, ले आऊँ मैं। भाई, उन्हें भी लिया। ठीक है, जाया पाछे ले आऊंगा, भरोसा कोनी, फिर भी पलट सका दे या। चलो बेटे, वजन ले जा, फिर ले आऊंगा। इतर रो ना थामे, या करेगी जो के मैं करेगी। ये तो आगी अकल। ना तो ये भी ऐसा काम करना, मैं मेर लूँ भी इसको। हाँ। आगी अकल? कती आगी। मन्नै सुनो, बटेऊ आवैं थोड़े बदल लेना, इतने किमे मन्नै साफ सफाई करवा लो। ठीक सै बेटा। अर किमे चा पाणी जुगाड़ कर लो। वो नमकीन। ठीक सै। बिस्कुट लिया। चल, पकौड़े तार ले। ठीक है, मैं ना प्रिया नै भी ले आऊँ। हाँ, लिया।